একটা লোক যার নাম সুবোধদেব বর্মা, বয়স 27, বাবার নাম লেট বিশেন্দ্র দেব বর্মা। শুভমণি পাড়াতে একটা রবার বাগানে রবার গাছের মধ্যে একটা রশি দিয়ে আত্মহত্যা করছে। আমরা সেটা দেখছি। তারে আমরা যা যা কাজ সোশ্যাল রিপোর্ট তৈরি করা, তার শরীরে মানে অন্য কোনো জায়গাতে কোনো আঘাতের চিহ্ন টিহ্ন কিছুই পাইছি না। এখন মৃত্যুর সঠিক তদন্তের জন্য আমরা এজিএমসি জিবিপি পঞ্চ হসপিটালে ময়নাতদন্তের জন্য প্রাথমিক তদন্তে কি মনে হয়, এটা কি আত্মহত্যা না? প্রাথমিক তদন্তে আমরা যা বুঝছি এটা আত্মহত্যাই। তারপরও আমরা তদন্ত করতেছি, তদন্ত চলছে। সঠিক নির্ণয় পোস্টমর্টম করার পরেই পাওয়া যায়। এটা কোন জায়গায়? এটা শুভমণি পাড়া। কোন থানার আন্ডারে? এটা থানা জিরানিয়া থানার আন্ডারে। লেবার দङ बर हिमी थांलायो गां मने खायके बर गारि रं मालिया ना ओ हायके बर हिमी थांमनो गय साइमा गाटाय बर एने आपरो 9টা 9:30 বা 9:30 रं সময়টা এমনি নরক খবর মা মানলে মানে কয়টার সময় রকম মানখানা আবঙ্গ जोंथिनो फुङो मानो তিনি ফুঙছনা এমনি বিনি বুংতামা बिन बुंखो সুবোধ বর্মা কাজেকদা काजिया কাজিয়াখো বিনি কামি হিনকে कामिंगे औ सोमनि पारा इज बेलबारी শুভমণি কামি বো মানে বেলবারি ব্লক খুঁজে না इज बेलबारी ब्लॉक हार्ड ब्लॉक ওটা নিনি বুংখে अनि बुंखो सुनिल दबमा দখামবাই अब तो जोंबो तो साइमिया तामखाय बं गय तो एमने लेबर सदार माने दालाय सामख्लाय दं गा माकेना आपडाउन ब बाजार थाङो बा बिल लेबर ना नायतो गो माके बसलि दं ता नबो खायो समय बुइनारबो थो मगे थाङै को खायो गा माके अब तो सिन बो जोंबो साइमिया जे साबो अबाय के तामखा तिनि फुङो जे यां मनको नयते मर्निंग खायनो र बरक फायके खाय नुखागा बरक थाङै बर किरि जागाय थाङै साइके आंका माकेनो माके इनफरमेशन उनलाय खाताय को माने यां पारान बरक न खबर का यां पुलिस खबर लायखा वा हें खाते को এমনি কোন জানা রোগ তং বুইদা ইয়াগ্রখানা বো হাইরো अब हायरक तो सन्देह तो सिनि थानि को माने संगुजदे सासुगि मानया ताबको ताब पुलिस या फरजाक अब पुलिस रं साइ माने ता এনে নং লতাং ওয়ান সুক যে থইমানি ন তুই কাইকো आनी व्यक्तिगत वान सुंगमानि इंगाय तो आपसुक रगले राखायमा दं कारण आसुक 17 तारक तंला खायमा दंता कारण बतो साधारण लेबर खाय दंनायबा माने आपसुक रके बाय बिरु दं तक मा दं जायाता থইমানি লে এমনে হর দা থইকেনা বো अब थैमानि हरनो थैकेना हायमा दं अब खां निजिबो एमनेके बनो आनी तो नगाना बला को रोड गाना बरक आं को कलम होनाय आसुगि दंफ्रो को नखला